श्री राधे राधे। नमस्ते। माई के सोहर सुनब सभे कैसा लागता कमेंट में जरूर लिखब सभे आ साथ देव सभे। माई के दुआरिया दूगो शेरावा खड़ा मंदिलवा नु हो। माई के दुआरिया दूगो शेरावा मंदिलवा बिच खड़ा बन हो। माई कैसे करी राउर दर्शनवा शेरवा दुनो पहरादार बन हो। माई कैसे करी राउर दर्शनवा शेरवा दुनो पहरुदार बन हो। कब से खड़ा माई दुआरिया अढ़उलवा फूलवा लिहाले अढ़उलवा फूलवा लिहाले न हो। माई साथमा में लेनी धूप बातिया कहीं न छोड़ी दुआरिया नु हो। माई लेहले संगवा बानी फूल धूपवा कहीं न छोड़ी दुआरिया नु हो। उनका के देखी मैया डर लागे जियरा मोर का पे बदनिया साथ न देला नु हो। माई कह तूने शेरवा दे तराहिया दर्शनवा कइली हतीन हो। मैया कहा तूने छोड़ शेरवा राहिया दर्शनवा कइले हतीन हो। माई के मंदिलिया की खाड़ बन दुई गो शेरवा नु हो। माई के मंदिलिया बीचे ठाड़ बन दुई गोज शेरवा नु हो। माई कब से हम ठाड़ मंदिलवा दर्शनवा राउर करतीन हो। हाथवा में लेनी माई नारियर औरी चुनरिया नु हो। हाथवा में लेनी माई नारियर औरी चुनरिया नु हो। मैया औरी जे मनवा में लाला सा दर्शनवा राउर करतीन हो। मैया औरी जे मनवा में लाला सा दर्शनवा राउर करतीन हो। एक बेर बोलती दुर्गा माई अपन दोनों से रावण के हो। मैया छोड़ी देता राउरी दुआरिया दर्शनवा कइले हतीन हो। मैया तो छोड़ी देता राउरी दुआरिया दर्शनवा कइले हतीन हो। थर थर कापेला देहिया करजवा हिल जाला नु हो। माई राउरे शेरवा के देखी डर लाग दर्शनवा कैसे करी